माता जी। हाँ बाबू। तोरा दुआर पर बहुत देर से बैसल रहियो। हे हो जोगी जी। हाँ तोरा माता तो जी। भिक्षा भेज देले रहे बेटा, क्या ले भिक्षा? माता जी। हाँ बेटा। हमर गुरु बाबा ये महल के रानी हाथ से भिक्षा लिखिए। जोगी जी। हाँ। हे हो जोगी जी, जते भीख भिखारी आवैया, जोगी माता महात्मा जी। आवैया, सबके भिक्षा हमर सब खिनौरी दैया। उ जते जोगी आवे है तो ने माता जी। हाँ बेटा। सब जोगी नकली है। हे हो जोगी जी। हाँ। तू असली जोगी छो। माता जी। हाँ जोगी जी। हम गोरखपुर नगर के असली जोगी छिए। जोगी जी। हाँ। बड़ा कम उम्र में जोगी बन गेल हो बेटा। माता जी। हाँ बाबू। माता जी, ई भगवान के लिखल छिए। माता जी। हाँ बाबू। आगे अपनो ली खलका गे माता जी, आ दोनों हाथ से गे मैं दिए गे देती बीदाना के लिए खाना कान में तलो न जाए ये देवी। अपनोली कलाकार माता जी, दोनों हाथ से बेटिए के देती। बीतना गेली खला कान में चल जा हो। ए हाँ माता जोगी जी, जी। ई विधना के लिखलिए। जोगी जी। हाँ माता जी। लेकिन एक बात कही बेटा। हाँ। हे हो जोगी जी, तू लागे छो बेटा हमरे बेटा रहे। माता जी। हाँ बाबू। हे गे ए दुनिया संसार में माता जी गाय के पुत्र और माँ के पुत्र ए दुनिया संसार में अनेक है। हे हो जोगी जी। माता जी। हाँ। हे गे पर के बेटा के अपन बेटा बने न से कहियो बेटा नहीं है। हे हो जोगी जी। हाँ। हे हो तोर साना के रहै न जोगिया। हमरो जे बेटा हो रहै। नाम लागै हो ज्योति हो महाराज। गाइयो दे माइयो के पुत्र दुनिया में आने कागे हरिये। हैया माता जी के दुनिया के साना सनसारा हे। जोगी माता जी, जी। अगर हमर बेटा रहते जोगी जी, तो तोरा हम दोस्ती जरूर लगा देतिया बेटा। माता जी। हाँ। माता जी, जोगी बैरागी दोस्ती नहीं लगाबैये। हे हो जोगी जी। हाँ। लेकिन केकरा विरोध से बेटा जोगी बन गेल हो ई उम्र में बाबू? माता जी, ये मैंने कोनो माता जी के कसूर है ने पिताजी के कसूर छे। माता, माता जी। हाँ बेटा। जेहन कर्म पेलिए वहन फल पेलिए ये। ए हो के हना जे मैया न जोगिया के हना हो बा दुनिया हो रहा के राह हो हर के हो धीरिया अब नारी। निके हमारे रहिए माता जी निके पारी मारा के राह अपन के कारब से गे जोगिया बना अली ये के के हो कौन देवता से बैठ जोगिया मतिया हो खा रामा गई लगा मतिया हो खा रामा गई लगा बन गेल हो माला हो बैरागी। माता जी हाँ बेटा। निके हमर माता जी निके हमर पिताजी रहे। माता जी हाँ बाबू। ए दुनिया संसार में निके देवी देवता के सेवे रही। हाँ बेटा। माता जी ए मैंने कोनो परिवार के ने धर्म के कसूरिए माता जी। हाँ बाबू। एगे जेहन कर्म के लिए ये ओहन फल पे लिए। जोगी जी। हाँ। तोहर उम्र जे छ बेटा हमरा हाथ से भिक्षा ले के लायक नहीं छो बाबू, लेकिन जब तू भिक्षा नहीं ले हो तो हमर धर्म बने छै तू सवेरे से हमरा दरवाजा पर छो तोरा हम भिक्षा दे देबो बेटा। लेकिन एक बात कहै छी बाबू। कौन बात माता जी? अगर अपने असली जोगी छे बेटा हाँ। तो ये माता जी के एक निर्गुण सुना दियो बेटा। माता जी। हाँ जोगी जी। माता जी। हाँ बाबू। कम उम्र में जोगी बन लिए ये। हाँ बेटा। उतना निर्गुण नहीं आवे ये माता जी। जब अपने निर्गुण सुने के लिए चाहे छिए हाँ बाबू। तो जरूर छे ई जोगी महात्मा के मुखारविंद से अपने के निर्गुण सुनायल जा। ठीक छे बेटा, एक निर्गुण सुनाबू अपने भिक्षा लियो दोसर दरवाजा दियो बेटा। ठीक छे माता जी, अपने बैसियो को हम निर्गुण सुनावे छी। ठीक छे बेटा सुनाबू। आए अलाख निरंजन गुरु गोरखनाथ की जय हो। अरे काथी ले जे धरती हो भैया हकाथी ले या समा हकाथी ले जे गंगा बहैये हकाथी ले हो भगवान बोलो भैया राम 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 सीता राम बाबा हो विराजे ओरिया देश में। कथी लये धरती माता कथी ले असम कथी ले हो गंगा बहैया, कथी ले हो गंगा बहैया, कथी ले भगवान, बोलो भैया राम राम। राम राम सीता राम, बाबा सना नीरा मोहिया जग में कोई ना। आहे अनम बजैले धरती है माता, बूंद गिरे लया समा। अन्न उपजैले धरती है माता, बूंद गिरे लया समा। पाप धुवैले गंगा बहैले, पाप धुवैले गंगा बहैया, दर्शन ले हो भगवान, बोलो भैया राम राम। राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। राम राम सीता राम, बाबा सनयन रुपया जग में कोई नहीं। आहे घर में, ओ, अरे घर में रोबे घर निर भैया, बाहर में बुढ़िया बाई। घर में रोबे घर नहीं हो भैया, बाहर में बुढ़िया बाई। सब बीच में गोर लगिया, सब बीच में गोर लगिए, माता चला गई, बोलो भैया राम राम। राम राम सीता राम, बाबा संग निरमोहिया जग में कोई नहीं। राम राम सीता राम, बाबा हो विराज, यह नाम में। राम राम सीता राम, बाबा हो विराज, यह गाम में। राम राम सीता राम, बाबा हो विराज, यह गाम में। माता जी, हाँ बेटा। जब अपने के निर्गुण सुना दिलियै। हाँ बेटा, निर्गुण सुना दिल हो बाबू। माता जी गे, हाँ बाबू। तोरा दुआर पर हम 1 घंटा से बैसल छियै। ठीक माता छै जी, बेटा। जोगी के भिक्षा दो, जोगी दोसर दुआर के जेते। ठीक छै बेटा, अपने भिक्षा ले ले तैयार भए जाओ बाबू। ठीक छै माता जी। आहो लियाबा में लियाबा बैरागी जी। खुशी मना से दी है के माता जी। अब लियाबा में लियाबा बैरागी, माता माता के भी अब खुशी हाँ बेटा। माता जी। हाँ बाबू। तोरा द्वार पर माता जी जोगी बैरागी के आसरा भवन भए गेलैये। की भेलै बेटा? माता जी। हाँ बाबू। अपने जे भिक्षा दे रहिए, हाँ, ओ भिक्षा हमरा नहीं ले। बेटा, झोला में भिक्षा नहीं गेलै? नहीं माता जी। बाबू। माता जी। हाँ बेटा। हमर आसरा भवन भए गेलैये। बेटा, तोरा भिक्षा झोला में नहीं गेलै की? तोरा द्वार पर जखनी से लियो तखनी से हमर जतरा खराब भए गेलैये। एगे ननकी गे। की भेलो गे? हे गे, जोगी के भिक्षा दे रहिए, के डालल के हमरा हाथ से? हे गे, तोरे इंटर और फिल्टर पास वाली पुतो। हमर पुतो? ना तोहर। ए तो बड़की में फिल्टर पास है। आगे हे गे। की? कहाँ छै दुल्हन गे? हे, ओते देखी, मास्टर लोग खड़ा छो। हे, दुल्हन छो हे? ना, दादी छियो, दादी। आगे। हाँ। देखी ना एक बेर छियो कि नहीं। ए, के छो दुल्हन हे? हाँ माँ जी। बड़की माई के आँख खराब भए गेलै। हे। हे गे, आँख खराब छौ तऽ बढ़िया से नोक देख देख। ए, एना बता। हाँ माँ जी। एना आबा ने। और जिताओ। हे, के छो दुल्हन हे? हाँ। ए, जोगी के भिक्षा दे रहिए, क्या छीन लेलो? माँ जी यो। हाँ। अपने चिन्हरी ओकरा से भिक्षा दे रही है माँ जी। केकरा? ओहि जोगी महात्मा के। ए, जोगी एक भोर से हमरा दरवाजा पर बैसल रहे। बेचारा के अखन कते टाइम हेले चललै, कते काल के बाद हम भिक्षा दे ले दे रहिए बेटा के, लेकिन तू किया भिक्षा छीन लेल हो? माँ जी। हाँ। जई बेटा के 9 महीना गर्भ में राख लो, हाँ। 10वां मास जन्म दिल, हाँ। 16 हाथ सारी सोरी घर सरा दिल हो। की बोले छा तू? माँ जी, अहाँ के बेटा हमर स्वामी छियै। ए गे, तो लाजो होइ छौ जे तू ई बात बोले छी? आगे ए गे, तो शर्मो आबै छौ कोनटा मुँह में? आगे सौतीन के बेटी। आगे एगे एगे सौतीन, एगे एगे, तो शरम नहीं आबै छौ? आगे, बेचारा एक सवेर से हमरा दरवाजा पर बैसल बैसल आ भीख दे कला बज्जर खा देलकै छुछरनी आई। बेचारा कल के हमर जतरा भगन भए गेलै माताजी। ई सौतीन के बेटी नाश कर देलको। आगे एगे, तोरा की मन में फुरलो जे भिक्षा छीन लेलही? आगे, बेचारा के भरि दिन समय बेकार भए गेलै। आगे हे, के सुधरनी आगे? गे, मार लगे, मार आगे लगे। तोरे पाप हमरा बेटा का बिसा गेलै। पिंटू। बड़की माय, शासन दे, शासन। एगे हे, एगे एगे। ए हे। एगे हे। जोर जोर से मार, और मार। त शरम नहीं भेलो कोनोटा? और मार। एगे एगे एगे। मारने चल। त शरम नहीं आवे भेलो कोनोटा? मार ही लगे। एगे हे। हे बा, मर जेतो एक ने मारिया एक थाना से पुलिस आबि जेतो। पजरे हम तोड़ देबो छुथरनियो न त शर्मो भेल कनियोटा? एरे लाग के मर। एक, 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 एगे एगे। एक लागे त दांती लाग गेलै, एक एक देख न, दांती यार लाग गेलै। छुथरनिया कहीं के न त उ बेचारा की कहे हेतै? एक मर त नहि गेलै। एरे हेन त मर। ए एगे, उठ ना गे, उठै छी केना गे? केना उठै छी गे? ई बुढ़िया जवान दतिये त पीस दतिये दुल्हन पर कोरिए हम महाराज जी की नखरा करे छी गे छुथर ना ना तन हे गे उठले गे हे गे कच्चा उठा ले ए बगे बड़का बुआ हे बे बोल बैठो बड़का हे गे हे गे तक हे गे हे उठ हे उठ गे चल उठे जी गे हे गे तक देख नहीं क्या मारे जी गे देख भी लटंगी करे छी हे गे कच्ची रे ना तन तक भी तू हे गे उठ हे उठली कच्चा उठा ले हैं तू उठली कि नहीं गे हे गे एना के जे मारे छी मर जेतो त अरे मर जेतो हमर न मरतो तोहर न मरतो त ककरा लाग रहबी तो दादा के अगर तू न उठबे गए उठले गए अगे अबरी तू अबरी उठबे उठबे गए मोल खलाल भेलो गे तू न उठबे बड़की मां अगे हे तोरा कहै छौ तू सुनै छी क्या नहीं भाग आ मार अगे दे केना उठै छी गे नहीं मारी आब हे गे मर जेतो हे, हे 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 उठ ने उठे में लाज लागे छौ नबकान तब हम कह रहिए खेला करी जे न करे ए हो एक बढ़िया के समझावा हो बुझला ने ए रे तोहर तू बजा छौ भाग न के भाग न हेबे पीछा में आहे सास ए रे हे रे हे देखी रे भाग लग हे गे भाग लग आय रे बा हे रे भाग ल उठा के बजार दे तो हे गे भाग लग आहे लब नहीं रहबा तोरा है घर में कोन दादा कन जेबी जो ने चल जो जोगी संग जइबै है सासू माँ। आइए सासू माँ या बाबा ही रहबा जोगी संग जइबा भागिए जइबा हे सासू माँ हे गे भाग न आगे गे जोगी के संग जेबी माँ जी फिर माँ जी ने न कह ए है क्या कारा होई मुँह बाते का बोले।